कस रे बेईमान, ते काला खास काला नहीं, पूरा मोर मुंह में लान के थूक दे। अरे बाबू, ओए। ते कोन गाँव रथस रे? कोन हा? ते हा। अरे मैं रथों ग्राम संसारगढ़, हरेखा पायली। वो हरे संसारगढ़ हरेखा पायली वाले। त जी। मैं कोन गाँव रथों जानथस? कोन गाँव रथस? मैं रथों निकुम। त ले ना, का होगे निकुम रथस ते? हमरे गाँव में आना बाबू। हाँ। अउ हमी ला धमकी मारना। हमी ला धमकी मारना। मतलब ते यही गाँव के, अउ मैं एक झन माखन लाल निषाद ला खोजत हों, बिहने के आके। काली पानी गिर दिस, फेर घर चल देंव। आज फेर आके खोजत हों, मिलत नहीं हे। ये बता, हाँ। तैं इहिंचे निकुम में रथस? हाँ। एक ठा बात पूछूं, बता डारबे? ये पूछ ना जी। माखन लाल निषाद कते के रहे तेला बता। ये बाबू। ओए। इहाँ कोई असाद वसाद नहीं रहे रे। हाँ। सब राधा स्वामी। नहीं भैया, मैं एक झन माखन लाल निषाद ला खोजत हों, ओकर मोला पता चाहिए भैया। त ते वो आदमी ल नी चिन्हे हस भैया? अरे बचपन में चिन्हत रहेंव, अब नहीं चिन्ह पात हों गा। जेन आदमी ला खोजत हस ना। हाँ। अरे माखन लाल निषाद मैं ही तांव जी। ते माखन लाल निषाद हस? हाँ। त ते मोला नहीं चिन्हस जी? ते कोन हस भैया? अरे हरेखा पायली वाले शिवराज सिन्हा जी। अरे ते भोकवा नहीं तो। मोला नहीं चिन्हे। त उही नहीं कथे। हाँ। मैं हा कलार टूरा आंव कहिके। ए, कलार अउ सिन्हा का रे? मैं नहीं जानों रे भैया। वो दूनों एकेच संगवारी। अइसे ना। हाँ भैया। शिवराज भैया। ओए। ये बरदी में मुलाकात होहे गा। कामे? बरदी में गा। बरदी मुलाकात होय। आओ जा पेरा भूसा खा डारबे। माखन लाल। ओए। अरे ओला बरदी नहीं कहे मोर भाई। हाँ। अरे गजब दिन में मुलाकात होय कथे भैया। गजब दिन में होहे भैया। माखन लाल। ओए। शायद तोला पता नहीं हे मोर भाई। हाँ। अरे हमरे निकुम गांव में आहन भैया। आए हन। अब ए गांव में गंगा के दर्शन ला पाहन संगवारी। वाह भैया। हाँ भैया। हाँ। अब ए गंगा के दर्शन ला पाहन संगवारी। अब एमे हमला लहरा लगाना हे, डुबकी लगाना हे माखन लाल। अइसे? हाँ संगवारी। ये भवसागर ला बेड़ा पार होना हे। बेड़ा पार होना हे मोर भैया। वाह हे भैया। माखन लाल। ओए। एकरे सेती का कथे संगवारी? का कथे गा? अजी हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो सदा भवानी दाहिनी। दाहिनी। तो सदा भवानी दाहिनी। दाहिनी। अउ सन्मुखी गौरी गणेश जी। गणेश जी। पांच देव मिल रक्षा करे। वाह भैया। ब्रह्मा विष्णु महेश। तो माला टोपी सुमरनी मोर भाई। सुमरनी मोर भैया। अउ गुरु ने दिए बकसीस जी। बकसीस जी। छोटे छोटे हम लइका आए। वाह भैया। अउ हमन नवा। माखन लाल, आज माटी के चोला ला पान संगवारी, जेमे एक छोटे से मैना बइठे भैया, जे हर जगह जा जा के मया प्रीत के बोली भाखा ला गोठियाथे संगवारी। माखन लाल, ये वाह। अरे ये भाई बा। काय बड़े दाई? तोर बड़े दाई ओ रे पागल, तोर बड़े दाई ओ मैं हा। नहीं, काय बड़े भाई, अइसे कहे होगा? माखन लाल, ओए। मतलब मोरे सुनाई फेल होगे। फेल होगे गा। माखन लाल, ओए। ते का करत हस मोर भाई? ये का करत हे? अरे, हाँ? का करबे, झपकी आगे मोर भैया। माखन लाल, ओए। अरे हमन ये सोए बर नइ हन मोर भैया। अच्छा। अरे हमला दुनों भाई जागना हे, ये दाई दीदी भैया मन ला बइठे, ये मन ला जगाना हे भैया। ये मन ला सब ला जगाना हे। जगाना हे मोर भाई। वाह मोर भाई रे। माखन लाल, ओए। जइसे मोर से बनिस मैं राम रमवा लेट रहेंव मोर भैया। ते लेट रे। बारी तोर हे माखन लाल। नंबर मोर हे। नंबर तोर हे संगवारी। वाह भैया। हाँ। तो सुनत हस भैया। अइसे? अजी अरे बड़ी पापी करे हस भैया। कोन हे? अजी तैं दूसरा के नारी ला लाके। मैं हरे। हाथ जोड़ी के माफी मांग ले। कोन ला, कोन ला? अजी दूसर में मां जाके। कस रे बेईमान, तोला राम राम हमर सुना कथों तैं, दूसरा पाई लान के। कस रे बेईमान, तोला बने बताना हे, बने ढंग के बता। ए बाबू। ओए। कभू तैं रुमाल के पन्ना ल पलटे पलट के देखे हस रे? का के? रुमाल के गा। माखन लाल, अरे नान नान लइका मन ला पूछबे संगवारी। हाँ। अरे ओला रुमाल नइ कहय, रामायण कथे मोर भाई। रामायण के पन्ना ल पलट के देखे हस? अरे अइसे तो मौका नइ लगे मोर भैया। अब वो शीशी के ढक्कन ल के बेर खोल के देखे हस? जेला हाथ नइ लगाओं तेला ते बोलत हस। भैया। कइसे? ये ह रामायण के बात हे, ये लंका कांड के बात हे संगवारी। लंका कांड के बात हे? जे समय में लंकापति रावण हा, हाँ। जगत जननी माता सीता के हरण करके ले गिस मोर वो तो भैया। ले गिस मोर भैया। वो समय में छोटे भाई विभीषण लंकापति रावण ला बार बार समझाथे। कइसे? भैया, अभी वक्त हे, टाइम हे, जगत जननी ला वापस कर दे। हाँ। रामचंद्र जी के शरण में जाके गिर जाबे, आदमी तोला क्षमा कर दिही कहाथे गा। वाह माखन लाल, अरे अतिक बड़े बात ला ते मोला बता संगवारी। हाँ। अरे जे बात ला तोर सन घुमातो मैं नहीं जान सकेंव। दाई दीदी भैया मन उसिंदावत बैठे, ये मन काला जानतिन भैया। ये मन काला जानही गा शिवराज भैया। माखन लाल, अरे बहुत बड़े ज्ञान के बात ते मोला बता संगवारी। बाबू, हाँ। ये केवट के संगत में परे हस रे। हाँ निषाद भैया। निषाद राज के बात हर रामायण में मिलथे अउ महाभारत में मिलथे भैया। मिलथे संगवारी, मिलथे गा। मिलथे ना। मिलथे मोर भैया। अउ कलार के बात ह तो कहाँचो नहीं मिले रे। तोला इसके मारे मारूं मैं, हाँ। ते मोला अपन आप के ला अतना बढ़ावा देखाथस, अउ मोला गिराथस ते हरे। नहीं तो सही बात ला कहाथों मोर भैया। माखन लाल, ओए। जब ते अतिक बड़े बात ला बता संगवारी, हाँ। अरे एकाठन भजन तो सुना दे मोर भैया। वाह मोर भैया। हाँ। ये छत्तीसगढ़ महतारी में जनम ले हन मोर भैया। माटी के शरीर मोर भैया। ये छत्तीसगढ़ महतारी के बखान ला कर लेथन। अइसे? अरे अपन ये भवसागर में नैया पार लगा लेथन मोर भैया। अइसन समय ला हम नहीं गंवान संगवारी। तो चलन भैया। ले ठीक हे मोर भैया। अजी मोर छत्तीसगढ़ के माटी। ये छत्तीसगढ़ के माटी। अजी मोर छत्तीसगढ़ के माटी। का होगे मोर भाई? जेकर हवे जबर छाती। जबर छाती। वाह संगवारी। येला कहिथे गा भैया। का कथे मोर भैया? येला कहिथे वो दीदी। का कथे संगवारी? छत्तीसगढ़ महतारी। येला कहिथे गा भैया, येला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। ओ छत्तीसगढ़ के माटी। ओ छत्तीसगढ़ के माटी जेकर हवय जबर छाती। येला कहिथे गा भैया, येला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी ला। येला कहिथे गा भैया, येला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी ला। मोर छत्तीसगढ़ के माटी। तुलसी चौरा। महादेव धाम के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मड़ावय गौरी ओ गौरा, घरो घर तुलसी चौरा। इहाँ देवता मन। ओ देवी देवता मन। का होगे मोर भाई? इहाँ देवता मन 33 कोटि धाम, येला कहिथे गा भैया। वास्तविक माखन लाल। वाह भैया। आज ये दुनिया ला देखथन संगवारी। का देखत हन? ये दुनिया पूरा मोह माया में बंधे हे मोर भैया। बंधा गे। आज हर जगह देखे ला मिलथे, ये मोरे, ये मोरे कहिके रात दिन झगड़ा होवत हे संगवारी। मोर मोर में भुला गे मोर भैया। आज बनाने वाला ला घला कहिथों भैया। का कहिथस का? आज बनाने वाला ला घला कहिथों। हाँ। अरे खेती खार के पट्टा बना दिस। बना दिस। गाड़ी मोटर के पट्टा बना दिस। बना दिस। लेकिन बनाने वाला ये तन के पट्टा नहीं बनाइस मोर भैया। नहीं बना हे मोर भाई। इला का कथे संगवारी? का कथे मोर भाई रे? येला कहिथे गा भैया, येला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी ला। येला कहिथे गा भैया, येला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। मोर छत्तीसगढ़ के माटी, मोर छत्तीसगढ़ के माटी, एकर हावे जबर छाती। येला कहिथे गा भैया, येला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी ला। येला कहिथे गा भैया, येला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी ला। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।